अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मीरपुर माथेलो खां कदीर बलोच जी ख़बर ॾींदा हलूं। दाद लिगारी जे ॻोठ छांदड़ शरीफ जे रहवासिन जो बाअसर खिलाफ़ SSP घोटकी जे ऑफिस अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौके ते मुज़ाहिरीन में पाकिस्तान लिगारी इत्तेहाद जे ज़िले घोटकी जे जनरल सेक्रेटरी मोहम्मद असलम लिगारी ऐं इंफॉर्मेशन सेक्रेटरी मुमताज़ अली लिगारी, अब्दुल कदीर, मोहम्मद अजीम, अब्दुल कादिर लिगारी ऐं ॿियनि चयो त गुज़िरियल 3 महीननि खां असांजे 14 जरेब ज़रई ज़मीन ते महर बिरादरी जे बाअसर कामिल महर, फोटो महर, राणो महर कब्ज़ो करे छॾियो आहे। एहतजाज कंदड़नि चयो त बाअसर मोतमार धमकियूं ऐं कूड़नि कैसनि में फासाइण जूं पिण धमकियूं ॾेई रहिया आहिनि। मुतासिर DC घोटकी ऐं SSP घोटकी खां मुतालबो कयो आहे त असांजी ज़मीन ते थियल कब्ज़ो ख़त्म कराए ॾिनो वञे ऐं जवाबदारनि खिलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे ऐं जेकॾहिं कानूनी कार्रवाई न कई वई त ॿी सूरत में असांजो एहतजाज जो दायरो वसी थी वेंदो।